तालके नंगर पाकर जे ॻोठ टांकारियो जी सांद बिरादरी जे ॻोठाणनि अता मोहम्मद सांद, सिकील दो गुलज़ार ऐं शकूर सांद प्रेस क्लब मिठी पहुची मीडिया अॻियां दाईंदे चयो आहे त असांजा मुखालिफ़ अलाह बचायो सांद, साजन, मंज़ूर ऐं ॿिया असां ते खूह जो पाणी बंदि करण ऐं ॻोठ जा गस घेड़ बंदि करण जा कूड़ा इल्ज़ाम हणी असांखे बदनाम करे रहिया आहिनि। हिननि चयो त असां कंहिंजी बि ज़मीन ते कब्ज़ो नाहे कयो ऐं असां पंहिंजी ज़मीन आबाद कंदड़ आहियूं ऐं असां सालनि खां उहे पंहिंजी ज़मीनूं आबाद करे रहिया आहियूं, जिन जा खाता ऐं रजिस्ट्रियूं तोड़े कानूनी काग़ज़ात वग़ैरह सभु असां वटि मुकमल तौर ते आहिनि। हिननि मुतालबो कयो त असां ते इल्ज़ाम हणण ख़िलाफ़ु कानूनी क़दम खयों वञे ऐं असांखे इंसाफ़ ऐं तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। सुरेश मेघवार सां गॾु नंदलाल लवाणो, इबरत न्यूज़, मिठी थरपारकर।